पंहिंजी की नोट स्पीकर नूरुल हुदा शाह साहिबा खे दावत ॾींदुसि त उहो अचे ऐं पंहिंजे ख़्यालनि जो इज़हार करे। नूरुल हुदा शाह जी अहमियत इन करे बि आहे त कराची आर्ट्स काउंसिल गुज़िरियल 3 सालनि खां वठी अनवर पीरज़ादे ते प्रोग्राम कंदी आहे ऐं असां इहो ई था चाहियूं त इदारा जेके आहिनि उहे बि ऑन कनि। सिर्फ़ु असां प्रोग्राम न कयूं, असां त प्रोग्राम कंदा रहंदासीं पर इदारा बि पंहिंजो फ़र्ज़ु निभाइनि। सो इन लिहाज़ खां आर्ट्स काउंसिल ऑफ कराची जेका आहे उहा गुज़िरियल 3 सालनि खां अनवर पीरज़ादे ते प्रोग्राम कंदी आहे ऐं उनजो क्रेडिट बि नूरुल हुदा शाह ॾे थो वञे। मेहरबानी अमर अमर के सिर्फ़ महताब की मेहरबानी वजन खपे। जैं अमर सां वाइदो कयो त नूर खे आउं वठी ईंदसि अमर त हूअं बि मूंखे बि प्यारो आहे। हुन सां को काफ़ी ताल्लुक़ हलंदो अचे सभिनी पीरज़ादनि सां, सभिनी पीरज़ादनि सां। सो पर ज़ाहिर आहे महताब के इनकार करणु मुंहिंजे लाइ नामुमकिनात मां हो। तोखे हलणो आहे, हाज़िर हलूं था। अमर खे टारींदी आयसि, ॿी का ॻाल्हि न आहे। ॾिघा पंध जेके आहिनि से थकाइनि था। पाण वञिबो, पोइ कीअं रहिबो, पोइ कीअं वापसि मोटिबो। अमर पीरज़ादे जो जेसिताईं ऐं आर्ट्स काउंसिल में जेकॾहिं अमर पीरज़ादे ते प्रोग्राम्स थिया आहिनि इन जो क्रेडिट कंहिंखे बि नथो वञे। इहो आर्ट्स काउंसिल जो फ़र्ज़ु हो उनखे अनवर पीरज़ादे ते पंहिंजा जेके प्रोग्राम्स आहिनि उन लाइ स्पेस ॾियणु खपे। उन ॾिनो ऐं प्रोग्राम्स जीअं थियनि था। छो मूंखे यादि आहे वॾे साल पहिरीं, मूंखे इहो यादि न आहे त उन खां पोइ ई प्रोग्राम्स हिते वारा थियणु शुरू थिया आहिनि या पहिरीं थींदा हुआ। पर अमर खे मूं हिकिड़े ॾींहुं आर्ट्स काउंसिल में बीठा हुआसीं त मूं अमर खे चयो त सिंध जे नए नस्ल खे ख़बर हुअणु खपे त अनवर पीरज़ादो केरु आहे, हुनजो कमु छा आहे ऐं न सिर्फ़ु हिन ॻोठ में पर हर जाइ ते उहो सिंधी नौजवान जेको असांखे मुख़्तलिफ़ फेस्टिवल्स में मेड़नि में नज़र थो अचे उनखे बि ख़बर हुअणु घुरिजे। उहो जेको सोशल मीडिया ते वेठल आहे उनखे बि ख़बर हुअणु घुरिजे। छो ख़बर हुअणु घुरिजे? अनवर पीरज़ादो महज़ को जीअं तव्हां ॿुधी बि चुका आहियो ऐं तव्हां त हूअं ई जेके हिते वेठल आहियो उन्हनि खे सॼी ख़बर आहे। अनवर पीरज़ादो सिर्फ़ु को शाइर न आहे। शाइर कई ई आहिनि सिंध में, हुन खां पहिरीं बि ईंदा रहिया आहिनि। हुन खां वधीक सीनियर शाइर बि रहिया, कोई बि ईंदा रहिया आहिनि। दानिश्वरी बि बहरहाल हलंदी थी अचे सिंध जे हिसे में ऐं असां वटि हुन खां पहिरीं बि दानिश्वर रहिया आहिनि। हुन खां पोइ बि दानिश्वर जो हिकिड़ो एॾी जामी ते वेठल आहे ऐं अहिड़ी का तंगी कान नज़र असांखे आई आहे। असुल शइ छा आहे? अनवर पीरज़ादे जी असुल जेका सुञाणप आहे। ॾिसो अमर खे इहा ॻाल्हि चई चुकी आहियां पहिरीं बि त कंहिं बि वॾे शाइर खे भिटाई बड़ जी छांव जियां सॼी सिंध ते छायल आहे। सॼी सिंध जे अदब ते, सॼी सिंध जी धरतीअ ते, सिंध जे माण्हूअ ते छायल आहे। भिटाईअ जा हाफ़िज़ लातादाद रहिया आहिनि, हर दौर में रहिया आहिनि, संदसि दौर खां वठी। भिटाईअ जी तशरीह करण वारा अॼु बि आहिनि, कल्ह बि हुया ऐं ईंदड़ वक़्त में बि रहंदा। भिटाईअ जी असुल तशरीह जेका आहे, भिटाई चवे छा थो, को बि वॾो शाइर चवे छा थो, उहो हिकिड़ो अलॻि सब्जेक्ट आहे। ही हिकिड़ो अलॻि सब्जेक्ट आहे जेको अनवर पीरज़ादो खणी आयो। त उन ॿोलीअ जा ॻाल्हाईंदड़
उहा धरती, उन धरतीअ ते रहंदड़ माण्हू ऐं पंहिंजे हेॾे वॾे शाइर जे शाइरीअ खे ॿियूं कहिड़ियूं मानाऊं ॾेई सघनि था। इहो तमामु वॾो कमु। जदीद दौर में भिटाईअ खे ऐं आउं सम्झां थी कंहिं बि शाइर जी तशरीह ऐं उहे हुअणु खपे जीअं हुन कई आहे, पर उन खां वधीक असांजो जामी ते वेठल आहे उहो बि इहो कमु ईअं करे थो। त भिटाईअ जे उन वॾे शाइर जे शाइरीअ खे, उन जे सोच खे, उन जे ख़्याल खे पंहिंजी धरती नए दौर, नए वक़्तु, नवनि ॾुखनि सूरनि, नवनि मसइलनि सां उनखे ॻंढे उनखे उन धरतीअ जे मुताबिक़ माना ॾेई सघिजे। अनवर पीरज़ादे ने जी शुरूआति कई हुई। उन दौर में जॾहिं अनवर पीरज़ादे ने जी शुरूआति कई हुई त उन सोच सां खां इख़्तिलाफ़ करण वारा इलाही माण्हू हुआ। उन इख़्तिलाफ़ जे साम्हूं बीह रहण, पंहिंजी सोच खे अॻियां खणी अचणु, भिटाईअ जे शाइरीअ खे जदीद मानाऊं ॾियणु, नए उन दौर जे जंहिं दौर में अनवर पीरज़ादो मौजूदु हुयो, उन दौर मुताबिक़ भिटाईअ जी शाइरीअ जी तशरीह करणु ऐं उनखे मानाऊं ॾियणु ऐं उन तसवुफ़ जेको भिटाईअ जो बुनियादु आहे, उन तसवुफ़ खे इनक़िलाब जो रंग ॾियणु, उन तसवुफ़ खे मज़ाहिमत, जदीद मज़ाहिमत जो रंग ॾियणु, इहो हिकिड़ो तमामु नओं कमु हो। मूं अनवर पीरज़ादे खे इन्हनि मानाउनि सां सुञातो। जॾहिं हुन इहे मानाऊं ॾिनियूं बि उन दौर में मूं अञा लिखणु शुरू कयो हो। ऐं जॾहिं तव्हां लिखणु पढ़णु शुरू था करियो पंहिंजी ॿोलीअ जे अदब खे, त तव्हां वटि जेकॾहिं ॿियूं मुख़्तलिफ़ मानाऊं, जेके मानाऊं तव्हां पुठियां खां खणियो पिया अचो ऐं ॿियूं मुख़्तलिफ़ मानाऊं जॾहिं साम्हूं अचनि थियूं, त पहिरीं पहिरीं थिए छा थो त तव्हांजी पंहिंजी धरती, पंहिंजी क़ौम, पंहिंजी ॿोलीअ सां नओं तारुफ़ थिए थो। तव्हां हिकिड़ी नए नज़र सां हुनखे ॾिसणु शुरू करियो था। अनवर पीरज़ादे ते हींअर घणो कुझु ॻाल्हायो वियो। मुंहिंजी सिर्फ़ु हिकिड़ी मुलाक़ात हुई। PC में हिकिड़ो प्रोग्राम हो शाह साईं जी शाइरीअ ते, ऐं घणा साल थिया हिनखे। हाणे शाह साईं जी शाइरीअ ते आउं सम्झां थी इहा 20-25 साल 28 साल पुराणी ॻाल्हि हूंदी। हाणे शाह साईं जी शाइरीअ ते ॻाल्हाइणो आहे ऐं हुते अनवर पीरज़ादो वेठल हूंदो। मुंहिंजे लाइ वॾो चैलेंज थी पियो। ऐं आम तरह सां मूंखे हर दौर में ऑडियंस सां ईअं साम्हूं डायरेक्ट इंटरेक्शन जेको आहे उहो मज़ो ॾींदो आहे। इहो मुंहिंजो पहिरियों अहिड़ो प्रोग्राम हो। अनवर पीरज़ादे जे ख़ौफ़ में मूंखे पेपर लिखणो पइजी वियो ऐं मूं उहो पेपर उते पढ़ियो ऐं मुंहिंजे लाइ अञा वधीक ख़ुशी जी ॻाल्हि जेका हुई, अमर बि हिकिड़ो दफ़ो इहा ॻाल्हि कोट कई त बाबा ईअं चयो, मुंहिंजे लाइ वॾी ख़ुशी जी ॻाल्हि हुई त जॾहिं आउं पंहिंजो पेपर पढ़ी वापसि कुर्सीअ ते अची वेठसि त मूंखे अनवर पीरज़ादे चयो त हीउ मेड़ो सॼो तव्हां लुटे विया, हाणे असीं छा ॻाल्हाईंदासीं। मुंहिंजे लाइ वॾो ऑनर, छो त आउं हुनखे मञी चुकी हुयसि, मुंहिंजी सोच खे ऐं हुनजो जेको किरदारु हुयो। अनवर पीरज़ादे ॾिसो, अहिड़ा अनवर पीरज़ादो हुजे या अहिड़ा माण्हू जेके असांजो सरमायो आहिनि, उहे असां वटि आया बि आहिनि, लंघे बि विया आहिनि, उन्हनि वॾा वॾा कम बि कया आहिनि। पर सच पुछो त नाला खणण खां सवाइ आउं चवंदसि त कईं जे औलाद खां जो रोल उन में को बि न आहे। कई उहो ई घाटे बड़े जे छांव हेठि गुमनाम शख़्सियतूं छॾे विया आहिनि ऐं उहे पंहिंजी तरह सां उन्हनि खे ख़बर ई न आहे त असांजनि माइटनि छा कयो
ऐं जॾहिं उन्हनि जे कम में हथ थो विझिजे त अहिड़ा बि आहिनि, इहे ई वॾियुनि शख़्सियतुनि जो उहो बि औलाद आहे जंहिंजो असां इहो सुवालु ॿुधो त इन जी पेमेंट कंहिंखे थींदी ऐं कीअं थींदी। हिकु वॾी बदनसीबी आहे असांजी। महताब सां कल्ह खां वठी हिन मौज़ूअ ते ॻाल्हियूं पियूं थियनि, त इहा ॻाल्हि असां महताब ख़ासि करे इहा कई पई त अनवर पीरज़ादो हुजे, डॉक्टर नबी बख्श बलोच हुजे, असांजे जेके बि सिराज हुजे, जेके बि असांजा वॾा नाला, इमदाद हुसैनी हुजे, सभु जेके गुज़रिया आहिनि जिन पंहिंजो वॾो रोल प्ले कयो आहे, दरअसल उन जे औलाद खे न एफर्ट करणु खपे। हुकूमत जो कमु आहे इहो, कल्चर मिनिस्ट्री जो इहो कमु आहे त हू इन्हनि जो इंतज़ाम करे हर जाइ ते। ऐं असां त ख़ैर महताब जो इहा आइडिया हो, मूं चयोमांसि बिल्कुलु ईअं थियणु खपे त पाण जॾहिं तव्हां वांदा थींदासीं, कराची हलंदासीं त अहिड़ी हिकिड़ी मीटिंग कल्चर वारनि सां, उनजे मिनिस्टर सां कंदासीं ऐं इहा लिस्ट अॻियां रखंदासीं त बाबा ही माण्हू आहिनि, ही तव्हांजो कमु आहे। हिन ॻोठ में, अच्छा ॻोठ ॻोठ छो पई चवां, मुंहिंजी ज़बान ते अञा लहर जी चढ़े कोन थो, इन करे आउं ॻोठ पई चवां। मूंखे डप आहे त आउं ग़लति न चई वञा। मूं पीरज़ादनि जे करे इहो नालो इन ॻोठ जो सिखियो आहे। हिन ॻोठ में ही जेको असां कल्चर वारनि सां ॻाल्हायूं, कल्चर वारा करनि, कराची में कनि, हैदराबाद में कनि, जिते वणेनि कनि, पर असल ॻाल्हि जेका आहे न, ही कमु जेको आहे, तव्हां जेको ही जवान पीरज़ादा ऐं नौजवान पीरज़ादा ऐं पीरज़ादियूं, ही जेको तव्हां कमु पिया करियो न हिन ॻोठ में, असुलु कमु ही आहे। ॻोठनि जे न रुॻो ही ॻोठनि जे माण्हुनि खे उन्हनि में असां सभिनी जो उन्हनि में कही वञणु, उते पंहिंजनि ख़्यालनि जो इज़हार करणु, वॾियुनि शख़्सियतुनि ते, चाहे उहो ॻोठु उनजो हुजे या न हुजे अबाणो, पर वॾियुनि शख़्सियतुनि ते उते ॻाल्हाइणु, उन्हनि जो तारीफ़ ॾियणु, नए नस्ल खे ॿुधाइणु त जंहिं छांव जे हेठि तव्हां वेठल आहियो, उन छांव जो उनवान छा आहे, उन छांव जी गहराई छा आहे, ऐं तव्हां पंहिंजे नसीब ते कीअं मान करियो त तव्हां उन्हनि मंझां आहियो। इहा वॾी ॻाल्हि आहे। राति सोचियमि पे, मुंहिंजे हीअ अजीब पीरज़ादा आहिनि, को पीरी मुरीदीअ जो हिते को मेड़ा को कनि हा त को मज़ो अचे हा। ही वाहिद पीरज़ादा आहिनि सिंध में जेके पीरी मुरीदी कोन था कनि। इन जो क्रेडिट इहो हींअर ॻाल्हायो वियो ऐं तमामु सुठो ॻाल्हायो वियो। इहो इन जो क्रेडिट अनवर पीरज़ादे खे वञे थो। पीरज़ादा नालो, पीरज़ादा कास्ट, उन खे दानिशवरीअ में बदिलाइणु, उन खे सुजाॻीअ में बदिलाइणु, त सिंध हिन वक़्तु ज़ात पात ऐं क़बाइली उन सॼी सुञाणप जेका क़बाइली नाला आहिनि, क़बाइली सिस्टम आहे, ऐं ज़ात पात में हीअं अञा वधीक फाथल आहे। उन में इन्ही ज़ात जी कास्ट जी सुञाणप रखणु ऐं उन में सुजाॻी जी ॻाल्हि करणु, उन में औरत जी जेका सुजाॻी आहे उन ते मान करणु, उन जो किरदारु आहे। असीं त ॾिसूं पिया, कराची में ॾिसंदा आहियूं, सुहिणियूं सुहिणियूं पीरज़ादियूं हर जाइ ते मौजूदु हूंदियूं आहिनि। इहा बि ख़बर आहे त हिननि मां केरु केरु लिखे थी, कंहिंजा किताब अची चुका आहिनि, केरु केरु टेलीविज़न जी स्क्रीन ते प्रोग्राम करे थी, केरु केरु कीअं ॻाल्हाए थी, सभु ॾिसंदा रहूं था। इन ई सुञाणप खे जीअं ॾिसो तव्हां, शाह साईं सैयद हुअण जी सुञाणप खे छा त नओं रंग ॾिनो आहे, जे हिन धरतीअ जे माण्हुनि जे, माण्हू जेको धरतीअ मां फुटी निकिरे थो, उहो माण्हू जेको कांडेरे जियां सरनि जियां इन धरतीअ जे बाड़नि मां फुटी निकिरे थो, सोकड़े में फुटे थो, पाणीअ मां फुटे थो, उन माण्हूअ जी
नूरीअ खे असीं ॾिसूं था, नूरीअ जो जेका सुञाणप, नूरीअ जो जेको तारुफ़ शाह साईं ॾिए थो, कोजी कारी मूर न मोचारी, खिखीअ हाणिया खारियूं खणियो रस्तनि ते वेठल, हुन जे अॻियां ॼाम तमाचीअ जो नूरी किंग मेकर तौरु शाह साईं असांखे ॾेखारे थो। चवे थो पंहिंजी शाइरीअ में, इहो ई पंहिंजी कास्ट खे, पंहिंजी ज़ात खे इस्तेमालु थो करे, त सैयद ई थो चवे, सैयद हीअं थो सोचे। इन वॾी माना आहे। सिर्फ़ु इहा ॻाल्हि न आहे त छो त सभु पाण सैयद आहे, इन करे हुन इहो सैयद लफ़्ज़ लॻायो आहे। ॿुधाए थो सैयद हीअं थो सोचे, सैयद खट ते वेही ॿिए खे पट ते नथो विहारे, सैयद पंहिंजे धरतीअ जे माण्हुनि में जज़्ब थिए थो, उन्हनि जो हिसो बणिजे थो, सैयद ईअं सोचे थो। सो तव्हांजी जेका हीअ सुञाणप आहे, उहा ॾिसो, असीं जेके जिते किथे पीरनि फ़क़ीरनि जे ख़िलाफ़ु ॻाल्हाइण लाइ बीहो रहूं, तव्हांजे पीरज़ादा हुअण जी साराह करण ते मजबूर आहियूं, छो त अनवर पीरज़ादो तव्हांखे उहो सभु कुझु ॾेई विया। इन रवायत खे हिते इहो प्रोग्राम थींदो रहे, तमामु सुठी ॻाल्हि आहे। असां त ॿी ॻाल्हि था करियूं, पर इन रवायत खे खणी सिंध में ॿियनि ॻोठनि में इन जो मिसाल क़ाइमु थियणु खपे। ख़ुदि असांजो बि हिकिड़ो ॻोठु आहे, जंहिंमां कई शाइर अदीब थी गुज़रिया आहिनि, उन्हनि जा वॾा नाला बि आहिनि। पर अॼु मूंखे हिते ख़्यालु पिया आयो, लाइब्रेरी बि खोलीनि पिया, पर मूंखे हींअर ख़्यालु पिया आयो त हुते अहिड़े क़िस्म जो प्रोग्राम नथो थिए। इन करे हिते साम्हूं स्टेज ते वेठे हुन ॻोठ जे माण्हुनि ऐं हिन ॻोठ जे माण्हुनि जे चहिरनि जो फ़र्क़ु मूं हितां वेठे ॾिठो। इहो फ़र्क़ु आहे। सुञाणा आहियो सभई, पर तव्हांजे एक्सप्रेशन जी ॻाल्हि थी करियां। इहा ॻाल्हि जेका मसरूर हींअर कई, ॾिसो, अनवर पीरज़ादे त तमामु वॾा कम कया आहिनि। आउं सम्झां थी त मुंहिंजे वस में उहे कम न आहिनि। वस पुॼे त आउं बि गिटियूं गेड़ घुमां, सिंध जो चपो चपो ॾिसां। पर महताब खे ॿुधायां, मूं त कॾहिं मोहन जो दड़ो बि न ॾिठो आहे, मूंखे उहो त ॾेखार पहिरीं। पर तव्हां जेतिरो बि कमु करियो था, जे तव्हां जेको ही कमु करियो पिया, इहो कमु बि मिसाल हिकिड़ी तव्हांजे ईंदड़ नस्लनि में इन जो मिसाल ईंदो। ऐं पहिरीं बि अमर जे प्रोग्राम में इहा ॻाल्हि चई चुकी आहियां। वॾो कमाल जेको आहे, वॾो कमाल हुजूम करणु आहे। उन हुजूम में उन माण्हूअ जो मौजूदु हुअणु ऐं उनखे मान ॾियणु वॾो कमाल आहे, जेको कई नस्ल ठाहे वेंदो। हिकिड़ो माण्हू कई नस्ल ठाहे थो वञे। असां वटि उहो हिकिड़ो माण्हू जेको आहे, माण्हू आहिनि, हुजूम आहे, ॻाल्हियूं आहिनि, आवाज़ आहिनि, पर उहो हिकिड़ो माण्हू जेको नस्ल ठाहे वञे, जेको नस्ल ठाहींदो उहो क़ौम बि ठाहींदो। छो त उहा नस्ल मल्टीप्लाई थिए थी पंहिंजी क़ौम में, ऐं उहो उन्हनि माण्हुनि जे हथां क़ौम ठहे थी। सो असांखे जेतिरो बि असां फ़ख़्रु करियूं। मूंखां पुछो हींअर जॾहिं हिन मुंहिंजी ॻाल्हि कई त वसत मूंखां पुछियो, आप उस लड़की से मिली हैं? त मूं चयोमांसि त अहिड़ियूं 2-3 छोकिरियूं आहिनि जेके मूंसां मिलियूं आहिनि, जिन जा इहे नाला आहिनि। ऐं जंहिं नतीजे ते आउं पहुती आहियां, पंहिंजी ॻाल्हि ख़तमु करण खां पहिरीं अव्हांजे ई हवाले सां इहा ॻाल्हि कंदसि, हुन में रिपीट कंदसि शायदि। त जंहिं नतीजे ते आउं पहुतल आहियां समाज जे हवाले सां, उहो समाज जंहिंखे अनवर पीरज़ादे ठाहिण ते चाहियो, जंहिंजो ख़्वाबु ॾिठो, त बुनियाद में जेको किरदारु रखियलु आहे समाज में, जेको समाज खे बिगाड़े, असांजे समाज
बिगाड़े भी पियो, ठाहे भी पियो ऐं ठाहे सघे थो। समाजी तरह सां उहो आहे भाउ जो किरदारु। भाउ रस्तनि जे रुकावट बणिजे। हाणे त ख़ुशि नसीब आहे, तव्हां कहिड़ा भाउ मिलिया आहिनि जिन तव्हांजा रस्ता ठाहिया आहिनि। सो अहिड़ा कई वाक़िया पोइ वरी साम्हूं ईंदा आहिनि। ईअं तव्हां वेठल आहियो, सो हीअ ॻाल्हि महसूसु कई त तव्हांखे ॿी ॻाल्हि ॿुधायां थी। ऐं मूं जॾहिं जंगल लिखियो हो, उनजे कोई 2-3 सालनि खां पोइ आउं कराची में पंहिंजी हिकिड़ी दोस्त सां मिलणु वियसि। उनजी माउ उनखे चयो त हुन पाड़े में जेका रहे थी छोकिरी, उनखे सॾु कयो। उन ज़माने में माण्हुनि खे हैरत थींदी हुई, ऐं केरु आहियां, औरत आहियां, मर्द आहियां, छोकिरो आहियां, छोकिरी आहियां, माण्हू मिलंदा हुआ ऐं उहा हैरत ॾिसंदी हुअसि। मूं ईअं ई सोचियो अहिड़ो की का छोकिरी आहे। हिकिड़ी छोकिरी आई, उन जे कच्छ में 7-8-9 महीननि जी नंढड़ी धीअ हुई। पहिरीं त मूंखे ॾिसंदी रही, पोइ मूंखे चयईं तव्हां ख़बर आहे मुंहिंजी धीअ जो नालो छा आहे? मूं न। चयईं हिनजो नालो नूरुलहुदा शाह आहे। ऐं ॾाढी बि थी वियसि त शाह बि लॻाए छॾियो। मूंखे ॿुधाई तव्हां सिंध जे फलाणे ख़ानदान मां आहियो। असांजे ख़ानदान में पुठियां असांजूं पुफियूं, उन्हनि जूं वॾियूं मुंहिंजूं भेणूं, कंहिंजी बि शादी थियल न आहे, कंहिं बि हवेलियुनि खां ॿाहिरि क़दम न आहे रखियो। जॾहिं तव्हांजो ड्रामो हलियो त मुंहिंजो नंढो भाउ कराची में पढ़ंदो हो, उन घर आयो भाउरनि खे ऐं बाबा खे चयईं त पंहिंजनि धीअरुनि खे आज़ादी ॾियो। पंहिंजी धीअरुनि खे पढ़ायो, उन्हनि खे उन्हनि जी ज़िंदगी जीअण ॾियो, जंहिं ते उनखे काफ़ी दड़का मिलिया ऐं मुखालफ़त थी। ख़ामोशी सां वापसि वियो, वरी ॿिए चकर में आयो। चयईं आउं सभिनी खां नंढी आहियां। मूंखे अकेले में वेही चयईं तुंहिंजी दिलि चाहे थी त तुंहिंजी ज़िंदगी हुजे, तूं हिन हवेली खां ॿाहिरि निकिरी तुंहिंजी का पंहिंजी मर्ज़ी का ख़्वाहिश हुजे? मूं चयो हा। चयईं मूंसां हल। तव्हां सोचियो, हुन मूंखे ॿुधायो त राति जी उंधाए में, तव्हां इहे ॻाल्हियूं त ॿुधियूं आहिनि न, महबूब राति जी उंधाए में वठी थो वञे। उहो भाउ, नंढो भाउ, राति जी उंधाए में सॼी घर खां लिकाए मूंखे आणे जीप में विहारियईं। जॾहिं जीप स्टार्ट थी, मूं कॾहिं गाॾीअ में आउं वेठी न हुयसि, जॾहिं जीप स्टार्ट थी त आउं घबराइजी वियसि। मूंखे चई कुझु कोन थींदो, हीअ गाॾी आहे, पाण हलंदासीं। असीं कराची पहुतासीं। ॿुधाई त मुंहिंजो मासात हुन सां हुनजो ॻाल्हाइलु हो, उहो निकाह जो अरेंजमेंट करे वेठो हो। कराची पहुचंदे ई मुंहिंजो निकाह मुंहिंजे मासात सां थियो। ऐं आज़ादु ज़िंदगी जी शुरूआति कई। हीअ मुंहिंजी धीअ ॼाई आहे, हिन जो नालो मूं हीअ रखियो। वाक़िया, ॻाल्हियूं, असांजा कम कॾहिं कॾहिं अहिड़ो बुनियादु विझी वेंदा आहिनि जहिड़े समाज जो, जहिड़े बुनियाद जो अनवर पीरज़ादे जहिड़ा माण्हू ख़्वाब ॾिसंदा आहिनि। ऐं पंहिंजी ॻाल्हि ख़तमु करण खां पहिरीं इहा ॻाल्हि ज़रूरु चवंदसि, असां जेकॾहिं कुझु कमु कयो आहे, मूं जेकॾहिं कुझु कमु कयो आहे, त मूंखां पहिरीं अचण वारनि अनवर पीरज़ादे जहिड़नि माण्हुनि उहो ॿिज पोखियो आहे, जंहिंजो फ़सुलु मूं ॾुनियो आहे। वॾी महिरबानी।